बेमेतरा जिला म सतनाम पंथ के प्रणेता गुरु घासीदास के सुरता म बनाए जाही चांदी के जैतखाम। छत्तीसगढ़ म गुरु घासीदास के लाखों के संख्या में अनुयायी अउ मानने वाला मौजूद हें। यही बात ला ध्यान में रखत बेमेतरा जिला के नवागढ़ म चांदी के जैतखाम के निर्माण कराए जाही। ए संबंध म कांग्रेस के अनुसूचित जाति के राष्ट्रीय प्रकोष्ठ के अध्यक्ष राजेश लिलोठिया अउ बेमेतरा नवागढ़ के संसदीय सचिव अउ विधायक गुरदयाल सिंह बंजारे ह आज जैतखाम निर्माण के पहिली भूमि पूजन करिन। ए बेरा म संसदीय सचिव गुरदयाल सिंह बंजारे ह किहिन कि छत्तीसगढ़ म गुरु घासीदास के संदेश अउ विचार ल मानने वाला बड़ संख्या म मौजूद हें। चांदी के जैतखाम बनाए ले गुरु घासीदास के संदेश ला देश अउ प्रदेश में बगराए में काफी मदद मिलही। संगे-संगे समुदाय के लोगन मन उनखर सिद्धांत अउ विचार से नवा सिरा से प्रेरित होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।